एस रेडियो नेपा सम्प्रति समाचार स्तीय त प्रवाचक ध्रुभ भट्टराई प्रधानमन्त्री पुष्पकमल दाल प्रचण्ड राष्ट्रस्य राष्ट्र दीर्घकालि हिताबन्ध वर्धनाय स्वतुदिवसी भारतभ्रमण महत्वपूर्ण सफल चाहित सदन ज्ञापनि राष्ट्रियसभासोप सार्वजनिक महत्त्व विषय सूचइन् प्रधानमन्त्री प्रचण्ड दीर्घकालिका द्विपक्षी सबन्ध विभिन्नष् सप्तस प्राभिलेख्नेष्ठ संविधान विधाय सहमति पत्र आदान प्रदान सम्पन्न अझापत् प्रधानमन्त्री प्रचण्ड भारतीय समकक्षिण सह सम्पन्न मेला व्यापार पारवाहनस निवेश प्रवर्धन ऊर्जार अन्तर्देशी विद्युत प्रसारण प्रणाल जल विप्लव निमज्जन नियन्त्रण कृषि सीमा गमनागम रेलमार्ग सेवा संचालन एकीकृत परीक्षण केन्द्र शुष्क परिवहन यान विश्राम विश्रमस्थल पूर्वाधार निर्माण कार्य अग्रे वर्धन विषय अर्थपूर्ण सम्भूतमस्थिति निश्चिन् प्रधान प्रचण्ड नेपाल विमानोड्डयन मार्ग विषय अन्कूला जल विद्युत क्षेत्री सहकार्य सम्पादयित चाहिँ सबला सहमती अबोधयत सदनै सांसदै उत्पिता जिज्ञासा समयन प्रधानमन्त्री प्रचण्ड भारत संसद स्थापित मानचित्र विषयत्पन क्रम भारत न हिराजनीतिक अप्त ऐतिहास सांस्कृतिक चानचित्र अस्ति हेतु तत्दनरूपण्वे मन्तव्यमिति उक्तमिति असुच प्रधानमन्त्री प्रचण्ड तराई क्षेत्र भूमि जलमग्नता समस्या समाधान विमान मार्ग कालापानी लिम्पियाधुरा लिपुलेक का प्रवृत्ति सीमा समस्या च विषाण शीघ्र निर्णय सम्बन्धे देशद्व प्रधानमन्त्री मध्ये स्पष्ट विमर्शन सम्बोथ प्रतिबद्धता च्यक्ति ज्ञापित प्रधानमन्त्री प्रचण्ड अवचत नागरिकता विधेयक सदनद पारिथीकृत प्रमाणीकरण राष्ट्रपति कार्यालय प्राप्त यच्च विधेयक सांविधा प्रावधान प्रमाणीकृत विषय अनावश्यकरीतेजस्क नव प्रधानमन्त्री सम्बोधन अनुसद भारत संसद भवन स्था मानचित्र कालपा लिम्पियाधुरा लिपुलेक भूभाग विषय नागरिकता विधेयक भ्रमण प्राग्व आननी कारण सम्बन्धे जिज्ञासा राष्ट्रिय राष्ट्रियसभा गत दिवस उप आगाम आर्थिक वर्ष अनुमान वार्षिकानमानमा सामान्य विमर्शन प्रार्धम विमर्शन सहभागि सांसद आयवक वक्तव्यसारेण्स क्रियान्वयनायसचेष्ट भ्य अवदन सांसद उक्त संचालिता विकास निर्माण कार्यवहारिक का क्रियान्वयनाय सहयोग प्रदायिनी नीति अवलम्बनी सांसद संहिता सबल विकास लक्ष्य राजस्व निवेशन वातावरण निर्माण कार्य ध्यान दात् बल प्राद्र आवेक विषयक साम विमर्शन आगामीष्वेश संचल्यत पूर्व शून्यसम सांसद कंक सम्बद्धा सूचना बहि प्रकाशक दंडन यान दुर्गतना है। से संसदीय मरियाय क्षयीकरण युर्घटनाया राष्ट्र गौरवस्याजना अप्रण् मग निर्माण विषय से ध्यान प्रति वर्धमान जानाक्रोश विषय से प्रति सभाया ध्यानाकर्षण व्यदु राष्ट्रियसभा अपरूपवेशवा एक्कवादन वसित प्रतिनिधि सभा हस्तोप आगाम आर्थिक वर्ष राज्यभ्य वार्षिकानमान आयव्यय विवरण विमर्शन भाग गृहता सांसद मिश्रित धारणा उप्थाप्त सन्त विमर्शन सांसद देश आर्थिकावस्थाधारा देशयनगत व्ययस वर्धन अन्यकरणच प्रयत्न सहित आयवयक आनयन अनुकूल वर्तार व्यक्तवत सामसद सञ्चयनगत व्ययस वर्धन कार्ययोजना सहित आयवक विवरण प्रस्तुत प्रभावकारीण अनुगमन संयन्त्र सहितता प्रतिबद्धता अनुकूला स्थिति निगद्या क्रियान्वयन बल प्र सांसद सेत्रण विकासयन गत धन वर्धिकासु महत्वपूर्ण योजनास वित्त अतिरिक्त वर्धयित बलम अददु सांसद रूपेण आयवेकम आनेय जनतया उपयुज्यमाना वस्तुना कर न्यूनीकर्तव्य उद्योग व्यवसाय समस्या समाधाव्य कोषागारण वृद्धि धनाकेश स्थिता समस्या समाधान प्रति आयव विवरण ध्यान देयमिति धारणा उपास्थन तत्पूर्व प्रतिनिधि सभा शून्य सा समय सांसद नागरिकता विधेयक मार्ग प्रभृति पूर्वाधार निर्माणे जायमानस विलम्बन मलबीज जाते दृष्ट्य अभाव विषय ध्यान आकर्षयन सांसद जातीय विवेद दंडनीय सन्दप न सष्णताया वर्धन मध्यस क्षेत्रे जनजीवन प्रभावित चेत विशेषु सभा मुख्यमा सर्व ध्यान आकर्षयन सांसद यहां दुर्घटना वर्धम सी मगसुरक्षाया ध्यान दात् न शक्त चेति चर्चय त मग सुरक्षा मपदंड अप्रणेश विषय सर्वण गभीरे भाव्यमित सभा प्रति सा अध्यपुर्वाणिस सा एकादस वाधनि वसति मन्त्री परिषद गत उपवेशन दिवसो विध्यापार सम्बन्धी व्यवस्था निर्धेयक संघीय संसद प्रस्तुत निर्णितमस्धेयक विमृश्य प्राप्त एक विधेयक संसद प्रस्तुत सम्बद्ध मन्त्रालययादेशतू नै पश्चात नेपाल नेपालस प्रवक्ता संचार सूचना प्रविधि मन्त्री रेखा शर्मा चार्ज्ञापयत मन्त्री परिषद उप चाहिँ द्विड्तम विक्र आवश्यक सेवा संचालना नियम तृतीय नियम अनुसारेण आवश्यक सेवास विषयका निषेद्धयका सहित सूचना नेपाल राजपत्रे मन्त्री शर्मा उपवेशन आज्ञापन उपरीत खोला जल विद्युत लिमिटेड संस्था आयोजना विद्युत स्तम्भस प्रसारण मार्ग मार्गधिकारस नोकड जनपद राष्ट्रियवन क्षेत्र प्रयुक्त वर्तते उपवेशन अपसार पलाञ्चोक जनपद स्याप पाँच खाल स्थितम औद्योगिक ग्राम मैलोद्यमी विशेष औद्योगिक ग्राम रूपेण रूपान्तरित रूपान्तरितमपि निर्णित वर्तते एमेउपवेशेष्ठन दिवसाथ द्वात्रेल्मेल्स नगर आयोक्षमाणय एत्वर्षीय मेट्रो पोलिस वर्ल्ड कांग्रेस ब्रसेल्स अर्बन समिट चेतीनामधेय महानगर विश्वसभास नगरीय शिखर सम्मेलन चहभागिता काट्टमण्डप महानगर पालिका प्रमुख बालेन्द्र साहस्य भ्रमण स्वीकृत्य कालीमाटी फलपुष्प पण व्यवस्था विकास समि अध्यक्ष उद्योग वाणिज्य पूर्ति मन्त्रालय सहस शिवाय मदन भुजेलस्मै दायित्व निर्धारित नडितमिति मन्त्री शर्मा आज्ञाप प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालचण्ड़स्विटजरलैण्ड देश राजदूत इलिबेथवन ह शिष्टाचारमेन अकरोत प्रधानमन्त्री मन्त्री परिषद कार्यपन्नेस्मध्य पारस्परिक सम्बन्ध द्विपक्षी हित प्रधानमन्त्री सचिव ज्ञापित एवमेव प्रधानमन्त्री प्रचण्डेन सह परमाणु परीक्षण प्रतिबन्ध सन्धि कार्यकारी सचिव रोबर्ट प्लुड मेलाकर तदवसर प्रधानमन्त्री प्रचण्ड परमाणु परीक्षण नियन्त्रण सन्दर्भे संस्था ऊा भूमिका मेलने कार्यकारी सचिव पक्षता नापित प्रतिबद्धता प्रति प्रसन्नता व्यक्त सुदूर सर्वकारण आगाम आर्थिक वर्ष कृत नीति कार्यक्रम प्रस्तुता सन्त प्रदेशसभाय हस्तनूपि प्रदेश, प्रदेश प्रमुख देवराज जोशी सर्व आगामी आर्थिक वर्ष नीति कार्यक्रम प्रस्तुत प्रस्तुत नीति कार्यक्रम शिक्षा स्वास्थ्य कृषि पर्यटन वृत्तुपार्जन क्रीडा पूर्वाधार विकास प्रभृतिभ्य कार्ययोजनाभ्य प्राथमिकता प्रदत्ता वर्तते कोशी प्रदेश प्रदेशसर्व परिचयवाधि सह प्रदेश संघटि वततष्ट मन्त्री परिषद वार्ता समूह संगठित संघटिअस्ता उप कोशी प्रदेश प्रदेशसर्व पेय जल ऊर्जा मन्त्री कुमार सेचनोर्ज वार्ता समूह संगठित वार्तासमूह संघटि वतता वार्तासमूह कोशी प्रदेश प्रदेशसर्व प्रवक्ता उद्योग कृषि सहकारी मन्त्री भक्ति प्रसाद सेटौला सामाजिक विकास मन्त्री बुद्धिकुमार राजभण्डारी सदस्यो इति समाचार